अस्सलामुअलैकुम दोस्तों, कीअं आहियो तव्हां? उम्मीद आहे त सभु ख़ैरियत सां हूंदा। मुंहिंजो नालो आहे मौज़म जमाली ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो MJ ऑफिशियल यूट्यूब चैनल। दोस्तों, अॼु असां उन्हनि सिंधी 10 मशहूरु अदाकारनि जे बारे में ॻाल्हि कंदासीं जंहिंखे सिंध जे कुंड कुड़िछ में वॾा तोड़े नंढा माण्हू सुञाणनि था ऐं पसंदि बि कनि था। दोस्तों, असां तव्हांखे इहो बि ॿुधाईंदासीं त कहिड़ो अदाकार कहिड़े नंबर ते आहे ऐं कहिड़े इलाइक़े सां कहिड़े शहर सां तालुक़ु रखे थो। दोस्तों, वीडियो शुरू करण खां पहिरियां तव्हां दोस्तनि खां हिकिड़ी नंढी गुज़ारिश आहे, जेकॾहिं अञा ताईं तव्हां असांजे वीडियो खे लाइक न कयो त वीडियो खे लाइक करे छॾींदा ऐं चैनल ते नवां आहियो त असांजे चैनल खे सब्सक्राइब करे बेल आइकन जे बटन खे ऑल ते सेट करे छॾींदा। दोस्तों, हलूं था पंहिंजे वीडियो जी तरफ़। दोस्तों, असांजो जेको टॉप 10 ॾहों नंबर ते अदाकार मशहूरु अदाकार आहे उहो आहे अब्बास गुल ओढ़ाणो। दोस्तों, अब्बास गुल ओढ़ाणो नसीराबाद खां तालुक़ु रखे थो। इन केतिरनि ई ड्रामनि में पिणु कमु कयो आहे ऐं हींअर बि कमु करे रहियो आहे। दोस्तों, हलूं था पंहिंजे 9 नंबर टॉप 9 मशहूरु अदाकार जे तरफ़ त इहो आहे मोहम्मद आज़म मेंगल। दोस्तों, मोहम्मद आज़म मेंगल अस्ता मोहम्मद बलोचिस्तान खां तालुक़ु रखे थो। इन केतिरनि ई ड्रामनि में पिणु कमु कयो ऐं अञा बि ड्रामनि में कमु करे रहियो आहे। दोस्तों, हाणे आहे असांजो टॉप 8 नंबर अदाकार। दोस्तों, इहो अदाकार आहे ज़ाहिद सिद्दीकी। दोस्तों, हीउ मज़ाहिया अदाकार आहे। हिन केतिरनि ई ड्रामनि में पिणु कमु कयो ऐं अञा बि करे रहियो आहे। इहो अदाकार दादू खां तालुक़ु रखे थो। दोस्तों, असांजो 7 नंबर जेको मशहूरु अदाकार आहे उहो आहे अब्दुल सत्तार लाड़ उर्फ़ मज्जू। दोस्तों, हिन केतिरनि ई ड्रामनि में पिणु कमु कयो ऐं अञा बि ड्रामनि में कमु करे रहियो आहे। इहो लाड़काणे शहर खां तालुक़ु रखे थो। दोस्तों, हाणे असां ॻाल्हि कंदासूं सिंध जे 6 नंबर मशहूरु अदाकार जे बारे में, जेको आहे उमेद अली कलवर। दोस्तों, इहो खैरपुर शहर खां तालुक़ु रखे थो। हिन केतिरनि ई ड्रामनि में पिणु कमु कयो ऐं अञा बि शोबिज़ में कमु करे रहियो आहे। दोस्तों, असांजो जेको 6 नंबर ते सिंध जो मशहूरु ऐं सीनियर अदाकार आहे उहो आहे ज़ुल्फ़कार अली बुर्दी। दोस्तों, ज़ुल्फ़कार अली बुर्दी पीर वसण खां तालुक़ु रखे थो। हिन केतिरनि ई ड्रामनि में पिणु कमु कयो ऐं अञा बि ड्रामनि में कमु करे रहियो आहे। दोस्तों, असांजो जेको 4 नंबर ते सिंध जो मशहूरु अदाकार आहे उहो आहे सैयद निसार शाह। दोस्तों, हीउ खैरपुर नाथन खां तालुक़ु रखे थो। हिन केतिरनि ई ड्रामनि में पिणु कमु कयो ऐं अञा बि करे रहियो आहे ऐं तमामु मशहूरु ऐं सुठो अदाकार आहे। दोस्तों, मुंहिंजे हिसाब सां जेको सिंध जो मशहूरु ऐं 3 नंबर एक्टर आहे उहो आहे अज़ीज़ सांगी। दोस्तों, अज़ीज़ सांगी लाड़काणे शहर खां तालुक़ु रखे थो। हिन केतिरनि ई ड्रामनि में पिणु कमु कयो आहे। पर दोस्तों, हींअर अज़ीज़ सांगी शोबिज़ में न आहे। हींअर ड्रामनि में कमु न पियो करे काफ़ी टाइम खां वठी। दोस्तों, सिंध जा जेके 10 मशहूरु अदाकार आहिनि उन्हनि जे 2 नंबर ते जेको अदाकार आहे उन्हनि खे सिंध जो हीरो बि सॾियो वञे थो। हिन अदाकार जो नालो आहे असद ख़ान कुरैशी उर्फ़ संदोरो। दोस्तों, असद ख़ान कुरैशी सिंध जे मशहूरु शहर ठारू शाह सां तालुक़ु रखे थो। हिन केतिरनि ई ड्रामनि में पिणु कमु कयो ऐं हिन जा ड्रामा हींअर बि हली रहिया आहिनि। दोस्तों, सिंध जा जेके 10 मशहूरु अदाकार आहिनि उन्हनि सभिनी जे पहिरियों नंबर ते जेको अदाकार आहे उहो आहे लाला अब्दुल हुसैन सारियो। दोस्तों, लाला अब्दुल हुसैन सारियो हिन फ़ानी दुनिया मां लाॾाणो करे वियो आहे, पोइ बि माण्हुनि जे दिलनि में अञा ज़िंदा आहे। अञा इन खे माण्हू चाहिनि था। दोस्तों, लाला अब्दुल हुसैन सारियो बाढ़ लाड़काणे खां तालुक़ु रखे थो। दोस्तों, तव्हांखे अगरि असांजो वीडियो पसंदि आयो आहे त वीडियो खे लाइक करे न विसारींदा ऐं चैनल ते नवां आहियो चैनल खे सब्सक्राइब करे बेल आइकन जे बटन खे ऑल ते सेट करे छॾींदा। माशाअल्लाह दोस्तों।